का? जागा जागाची महिमा, गोकुळी उतरे रामा, प्रगटले झाला तोची संत। आज हमारे लेवाई नगरी माईती जीवात्मा चलगो, ओ याडीरो आज तिसरी पुण्यतिथी छ। साधू संत केंच लगे, भाग्यवंताच्या घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। वा वा। करण काका, पुण्यतिथी कार्यक्रम छ ई। हा वा। ई औलाद कधीतरी कामी आवगी। बरोबर। ई तो हम सोनो चांदी रुपया भक्कम काई कमा लिदे। हा। पण आज दन पिछा सवार खुटगे हमार कनती। हा रे, हा। पण ई याडी आज चलगी देर। चलेगी। पण जीवनेर माई किंमत करन चलगी काका। हा वा। असे औलाद लार पैदा हुए छ। हा। हा, जगोन जगी वरो नाम रिय। रिय, रिय। सेर हृदय माई जागा कर लिय वा। बरोबर। कारण, हा, आते लोक बलाजेर बद्दल धन्यवाद। हा। हमारो हरिभक्त परायण बबलू महाराज। वा। वरे साथोसाथ, हा, अमोल महाराज। बरोबर। इंद्रो कार्यक्रम याळो छ। हा। आणि नगरीवाल्यान केर छ बा। हा। पब्लिक शिवाय कार्यक्रम मजा आयेनी। आयेनी, आयेनी। एक तमेन नम्र विनंती छ। हा, ई नानक्यासो कार्यक्रम छ, दुखेरो सोहळा छ। बरोबर। ए दुखेर सोहळा माई सुख मना जाय जाय बा। हा। एक तमेन नम्र विनंती करू छु। हा। आणि आंगेर विषय सुरुवात करू छु। शाबास। साधू संत केंच लगे, जे जे आपणाशी हवे ते इतराशी सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जन. शहाणे करून सोडावे सकळ जन. हा। कारण दुखेर दुखडाच बाबू। हा। केरी तरी नगरी माई हम आवगे। हाय रे। एने महफिलेर माई जर बेसगे। हा। तो कधीतरी सुख शांत विय मनक्यारो। विय, विय। एने सारू मनक्यार आनंद जीवनेर माई। अच्छा, अच्छा। नी तो मनक्यारो जन्म दुबार मळे केंची मनक्यार केतु आयेनी। हा, हा। हा, केरी तरी कार्य असन कार्य घडा लावा बा। बरोबर। आतरीच मनक्यार किंमत लागच। हा, बाकी काई छेनी। दुसरो कधीच काई मळेवाळ छेनी। छेनी। कारण, हा, थोडसे थोडसे वेळ टाइम छ। वा, वा। बाई महाराजांना आधे आधे तासेर वेळ छ। हा रे। साधू संत केंच लगे, हरीच्या भजनाला लाजू नको रे मना. आहे रे पाहुणा दोन दिवसाचा. आहे रे पाहुणा दोन दिवसाचा. बरोबर। मनक्या तिथं पामणो छ। हा। हा, पामणेर हाट छ बाबू। खरेच। आणि हाट करन तम हमेन जायेर छ। हा वा, हा वा। कारण, हो, भगवानेन अरदास करू छु। हा। आंगेर विषय सुरुवात करू छु। वा, वा, वा। करूँ प्रार्थना मेरे गुरु को और वंदूँ माता देवी सरस्वती को। वाह भाई, बोल। आशीष दे मैया, बालक आया तेरे द्वार को। बोल, बोल। बिगड़ी बना दे मेरी, करके पुकारा तुमको। वाह, वाह। विश्वेन बणावाळ तू छी। तू। ई तार नामेर गजर छ। हा, वाह। चार मुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। भारत सेवालाल महाराज की जय। देव तुले सदाजी नाईक की जय। बोल रे भाई सब संतन की जय। आईच, आईच याडी जगदंबा आईच। आईच, बाईच भीम नायकेन पाईच। मेरी गोळी झालाईच, तेरो नाम सारी जागे रे माईच, तेरो नाम सारी जागे रे माईच। हे, हे, आईच, आईच, याडी जगदंबा आईच। आईच, बाईच, भीमा नायकेन पाईच। अरे, मेरी गोळी झालाईच, तेरो नाम सारी जागे रे माईच, तेरो नाम सारी जागे रे माईच। आईच, आईच, याडी जगदंबा आईच। ओ बाईच, बाईच, भीमा नायकेन पाईच। काल मेलेरी गोळी झालाईच। ओरो नाम सारी जागे रे माईच। वा, वा। ओरो नाम सारी जागे रे माईच। कारण, हो, तार नामेर गुणगान किदे। किदे, किदे। मज कोनी? हा। जगद्गुरु सेवा भाया तार नामेरो भजन बोलन चलगो याडी। बोलो या, बोलो। ए विश्व निर्माण करेवाळा तू छे। हो। करतानी भीमा नायक बापूरे तांडो धुंडी। हा। जे याडीरो मातो शीतळ छ वा। हा। ओर घर आज संती नाकेन काई हरकत छेनी। छेनी। खरं याडी जगदंबा डोकरो रूप लिदी काका। लिदी रे, लिदी। आणि भीमा नायकेर तांडम जारीच। हा। हा? आईच, आईच, याडी जगदंबा आईच। हे, हे, भीमा नायक लगायो कलम। तोरण खोपम। भजन काई को? काई? याडी जगदंबा भीमनायक बापुरो तांडो धुंडी। धुंडी रे धुंडी। याडी धर्मणी घर आवगी काका। आई रे, आई। अन माथो देखी। देखी। वरो माथो देखी। हाव। ये माथो कलागो शीतळ छ। अच्छा, अच्छा। ये घर आत सरती नाकेन काई हरकत छेनी। छेनी। कारण हाव। आज असे लोक छ बाबू दुनियार माई। छ रे छ। हा, धीरूभाई अंबानी, अमिताभ बच्चन, वा। टाटा बिर्ला, लाखेती लोक छ दुनियार माई। छ रे छ। पण एक गरीब घर गरीब देखी काका। हाव नी, हाव। आणि एक झुपडी देखी झुपडी। देखी। ये घरेर माई मारो बाबालाल खलेसरी कोच बा। हाव। ये गोरमाटी समाजेन। वा, वा, वा। देवाच कोनी र। हा। आवाज तार ऊपर नारो सम। बॉक्सेम छे, ऊपर। बॉक्सेम, बॉक्सेम छोड आवाज। छे, छे। सर? हा, वाटो कोनी, ऊपर घुमरो जो वाटो जरा। खेटा काय यार? हा। लागली देखो। तो जाणो वाटो, पण आज जाणो। कोनी म्हणजे रिटर्न आरो चले, चले। काई हरकत छेनी। आपण काई तीन लोक इल्जाम जावचं। हा, कोणास कोण? बाकी केनी लोकन देखेन लोक। देखेन, देखेन। पहिलं साऊंड वाळो केना कर। हा। आणि तापर कवडा येऊन जर आपण जागी समजा। आवगे, आवगे। तू काय टाळ द्यायची ओवळी। हा। मध्येर बरोबर वजारो द्या। बरोबर। लाईन बराबर छे की नाही? हा। दुसरी बात मार बदनामी वचन। वचन, वचन। सेवा ते बरोबर। हा। मारा जातो कोण रवा? हा, रे। मै मापर आहे दोन्ही। आहे रे। मग मापर थोडी आहे दोन्ही। थोडी। मग भयानक बोलावं द्या। काय? लाऊडस्पीकर खराब रवा। हा। हानू केना कुछ। हा, हा, हा। देर देर वाटे जो। हा। कारण कोई केस दिला पाहिजे। आहे ते नाही। आचारी परभाती विचारलं। हा बा। पाती काची का रे किंवा? हा। मग हेर कितो तयारी रे। मस्त कितो। पण तम लकडी देवेडी कोरलाय। हा। सागुनार रहो। हा। कारण सागुनार जेवण वेणी। बरोबर। कारण केलोच बाबो। का? आईच, आईच, आईच जगदंबा आईच। पायीच, पायीच भीमा नायकेन पायीच। मेलेरी गोळी झलाईच। वा, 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 वा। जेर नाम सारी जगेर माईच। हा, हो नी। कारण जगेर माई नाम करन चलगो बाबालाल। वा, वा। ई ता नामेर अर्जीच। खरेच। सुरवीर बळजारा देवे वीर। ए सुरवीर बळजारा देवे वीर। भाई धापा साधू आये झाले मेरा। ओरे दिले बाई भागे रो लोई। सुरवीर बणजारा असे वेते वीर। वा, वा। भालाभाई धापा साधू आये जलमेन। जलमेन। देख, आम्ही लोक साधूर किंमत वेजाव। तेच वाचा। हा, कोळे तारा वक्ती बोलच मन क्या? हा, नी। साधू म साधू कुणसो मोटो वीर कोळे तारा। कोळे तारा। साधू म साधू धापा मोटो वीर। वीर कोळे तारा। शेती मोटो साने बेळगो। हा। ई गोरमाटी साधूर किंमत छ बाबो। तेच। बरोबर छ? हा, नी। हा, भक्कम लाखेती संत देखले रे। खूब देखे। भक्कम साधू देखले रे। देखे रे। परत हा। मार बाबालाल बरोबरी केनी हुई कोनी। वेनी रे। नानक्या रे त्या मोटो रे दा। रे दा। कुणसी गावण्या ता नामेर गौरव करे छ। रे दा। ता नामेर गौरव करे शिवाय। हा वा। हा, खाली आंग धके आळो छेनी। हा, हा। नी तो हा। दी चाकेर गाडी छ। छ, छ। आणि दोई चाकेर हवा पर सारखोच जावच। चाव, चाव। नी तो हवाल बरमा बरकार होतो। बरकार होतो। हवा नाकेर नंतर बी हा तुपलेच छ। हाव नी। टायर ट्यूबलेस जर रिदी, हा। आणि हवा कमी रिदी, एक मनक्यान ले जावच। ले जाव, ले जाव। ट्यूबलेस न जर रिदी तो हा, हा। जागे बेसारे जागे। जागे। कारण जागे बेसारे संसार छेनी काका। छेनी। ई सेवा भाया, हा। संसारीती दूर रिदो। हा, बरं। मायाती दूर रिदो, मायाती। रिदो, रिदो। कारण जताणी चांदा सूर्या छ। हो, तेताणी वनेर नाम अंबर छ। हो, ताणी वनेर नाम अंबर छ। वा, वा। ई किंमत मार बाबालाल करन चलगो। गोरा, गोरा। ई तो हा। जग दुनिया मा भारी दिटो म घणे घणे सरदार रे। हा। सेवा भाया सरीको संत दिसेनी। हा, हा। ये धरती रे पार रे। वा। ये धरती रे पार तारीको सरीको संत छेनी। ये गोरमाटी समाजेन मळ्याळो छेनी। हा। कारण तार नामेर आवरा करू छो। शाबास। आणि आंगेर विषय सुरुवात करू छो। बरोबर। कर गुरुदेव दया धरी मेहरबानी रे। कर गुरुदेव दया तारी मेहरबानी रे। कर गुरुदेव दया तारी मेहरबानी रे। मेली। ई माया लोभ लाडोले मेली। बरोबर। आणि जे मनक्या मायाती दूर रिदो, हा, वा। जे मनक्या मायाती दूर रिदो, वा, वा। परपंचेती दूर रिदो, हा, वा। संसारेती दूर रिदो, रिदो। वो मनक्या जगेर माई नाम छ। आज बी। कारण बाबालाल ताना मेरे आरजी छ। खरं छ। खरं सेवा भाया। पाणी कच नावेन डुबाऊ। डुबाऊ। नाव कच आदर लगाऊ। लगाऊ। हर घडी रकाड तारी सावली रे। हा, माया लोभ लारोले मेली। माया लोभ लारोले मेली। बरोबर। कारण, हा, पाणीर माई असरी शक्ती छ। अच्छा, अच्छा। पाणीर माई असरी शक्ती छ। आर कवडी मोठ जहाज रे जा। हा, वा। एकूणा जर मने माई लेल दो। दो। आणि मोठच लोट जर पाटी लाय काका, हा, वा। तो कवडी नावेन डुबा नाकच। डुबा, चल डुबा। पण नाव विश्वास काही जरी छ। काही। आर कसोई पाणी आये दा। आये दा। हा, पाणी उपरेन तार नावेन मा आदर लंगाऊ। लंगाऊ छु। आदर? लंगाऊ छु। पती केर नाव केरी छ। हा। ई सेवा भाया नाव केरी छ। केरी छ। पाणी माईती तार नावेन आदर ले जाऊ छु भा। ले जाऊ छु, ले जाऊ छु। पण पाणी डुब्यार कोशिश आमचं काका। हा, हो नी। पण पाणी मोठो छ ना मोठ छ? पाणीच मोठो। पाणी मोठो छ। हा। पण मार जीवडा बचारी तो मार सारू मार नाव मोठ छ। छ रे, छ। एक कोंटाती वो थडी ले जारी छ। बरोबर। ई संसार रुपेर गाडी छ। हा। आणि एक कोंटाती छुटगी छ। छुटी। आणि तार नामेन अरदास कररी छ। हा। कोणी काही बाबालाल? हा, हा। कारण साधू संत केन चले गे। काही के? येथे आहे सर्वांसी अधिकार। वा, वा, वा। हरीचे नाम कलेचे उधार। उधार। आज सेरोज अधिकार छ। छ रे छ। आज अधिकार सेरोज छ। हा, हा। नानके रे त्याच्या मोठो रे द। रे द। जवान रे त्याच्या बुडो रे the. रे द रे। ई अधिकार सेर छ। सेर छ। हा, आंधळो छ, खुळो छ, भोकणो छ बा। हा। हा, वसे मनक्यान आयदा कोण वसो काही विषय छेनी। छेनी, छेनी। पण तार नामेर गौरव छ। हा। बरोबर छ? बरोबर। तार नामेर गौरव करतू करतू। हा, हा। शेषेन बीजी वेगी। वेगी। ब्रह्मदेवेन तीन मुंडी वेगी। वेगी रे तरी वर्णन विधो कोनी। पण माती काही वेळो छ। छेनी। तरी तार नामेन वर्णन करो छो। हा। कर गुरु। देखले घर साम, देखले घरे साम। हाव नी, हाव नी। हा? देख, देख। आज एकही छचार नोकरीन छेनी। छेनी। एकही छचार सर्व्हिसेन छेनी। छेनी। मास्टर छेनी, कलेक्टर छेनी, ऑफिसर छेनी। हा। बरोबर? हाव नी। स्वतः मेहनते पर्या। हा। आणि कलेक्टर मनक्यार घर असो रेनी। रेनी, रेनी। पण पुण्य ते केर छ। हा। आशीर्वाद केरो छ। हा, याडी बापेरो। हे याडीर छौ। हाव नी रे। हे बापेर छौ। खरंच। ही किंमत लार आठवण आव। हाव छ। बरोबर? बरोबर। याडी बाप जर एकूण आशीर्वाद देन चलगे काका। हा, जलम खुटे नी। हा, 100 पिढी जर बेसन खाते तो खुटे नी। खुटे नी। पण एकूण जर सत्यानाश नाकन चलगे काका। वा, वा, वा। हा, असा यावला जर भीक मागणो लागत। मागत जरा। की तो भक्कम देखले रे हा। हो। लाख रुपयार घर देखले रे। हा वा। करोडपती घर देखले रे। देखे। पण काही काही जाग तेरी बी कोनी काका। हा। ही तिसर पुण्यस्थिती छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ही याडी काहीतरी, हा नी। हा, कमान चलगी लार। वा, वा, वा। बरोबर? पण जीवनेर माई मनक्यार सेती मोठ कमाई आवलादच छ। आवलाद, आवलाद। हा? हा। लाख रुपया कमाले चले जार भला। हा रा। पण एकोणा जर आवलाद कमान मेलगो मनक्या। मेलगो। तो जिंदगी भर खुटेवाळ छेनी। छेनी। याडी फक्त रात्राच कमाई छ। हा रा, हा। मार बाल बच्चा सुखरूप रही जाय बा। बरोबर। वंदून कुणसीच वाटेर कमी न पडी जाय। न पडी जाय। कारण भजन काही को? काही को? अंगारे माई शक्ती अफाट। अफाट। बाळू कच मोठी मोठी लाट। बरोबर। अंगारेम शक्ती भयानक छ काका। अच्छा। एकूणा जर तयार वेगो। वेगो। आर वर मुंड्या काही रे, काही रे। हा, एक कोंटा दिवो कोंटा लगेच लगाव छु। हा, लकडा रे चा लोखंड रे। हा, हा। शेन बाळन राख करना कच। खरंच महाराज। अतरी पावर छ ओर माई। हा। सुभाष राठोड। अच्छा, रेवाळ काना। इधर समधी। हो। हा। हा, 51 रुपया देणगी आवतो, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। बरोबर। करण बाबालाल। हो। पच कशाच तयारी? कसे? एक अंग हुबो एक पाच। बोल, बोल। एक अंग हुबो एक पाच। हा। आधी वचा हुबो विश्वास। वा, वा। एक अंग हुबो छ। हा, एक लार हुबो छ। आणि एक पाच हुबो छ। हा, वा। पण आजी विता कुण हुबो छ? कोण रा? अब कुण हवी म्हणा तारे बिना। कारण हा। बाबालाल, ही तार नामेन अर्जी छ। अरे, अच्छा। तार बद्दल सारी जिंदगी जर बोलो। बोलो, कमीच पडच। हा, मार जिंदगी तार सारू जर गिरवी मेल दिनो मा। हा, हा, हा। आब तुम्हार मळेनी भा मना। मळेनी, मळेनी। आणि जिंदगी तार माई तू लेला तू। हा, तो भी वेनी रे, बराबर। तरी तार ऋण फिटाळो छेनी। हा। धान थाळे वाजा देन चलगो। चलगो, चलगो। ई किंमत तार नामेर छ। अरे, अच्छा। नी तो को कुणसो भजना कचरे वाळ रखो। हा, मालम ना रा। ई तार नामेर गौरव छ। अच्छा, अच्छा। एक एक मनक्यार 10-10 हजार फी छ काका। फी छ रे। ई तार नामेर माई किंमत छ। अच्छा, अच्छा। केर किंमत छ? हा, तार नामे मा। हा। बरोबर। ढोलकी वाळो ही ज्यादा कुद कुदन बजारो समजा। हा, तार नामे। तार नंबर कोनी राहत। हा। तो पेनाच कटवेतो। कटवेतो रा। पण हम हाव नी। वात वेगी वश। वेगी, वेगी, काई करिया। कारण नंगारा दब गया। हाव नी, ढोलक ऊपर आवगी। तमेनी मळगो चान्स। हा, तरी डुर डुर करते ना, काई करा। मस्त बजाव। हा, चेरो। चारा तरी जीवन छे। हाव नी रे। कुणसो मनक्या कना चलो जाय केतो। केतु आई नी। बरोबर। हा। नंगारा वाळ भी चल गे, ढोलकी वाळ भी जाय वाळ छ। जाय वाळ छ। जिल करतो करतो जिल करी चल जाय। जाय रे। भजन बोलतो बोलतो महाराज चल जाय। चल जाय। पण संत काई के? काई के? गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। राहिले ते आठवणी। बरोबर। धुवाडो। हा। लकडी भी निकळत यार। हा, नी। बरोबर? हा। पण मनक्या धुवाडेर वासे परती कळ जाव। कळच, कळच। ही लकडी कशाला भेटी जाव? हा, नी। आदरा लोक हुशार आहे दुनियार माई। वेगे, वेगे। आणि तज्ञ वाच बाबो। हा, बरं। शेवटी मानवीर जन्म छ। बरोबर। ही याडी महफिल गजान चलगी बाबो। चलेगी, चलेगी। आप पुनर उर्फी और मूर्ति जब देखिया, हा, मळेनी। मळेन काम छेनी। हा। का केरो छो? वाह, वाह। ऐसी कौन सी चीजें यहाँ नहीं मिलते? सब कुछ मिलता, लेकिन माँ बाप की ममता नहीं मिलती। दुनिया में हर कुछ चीजें मिलता, हाँ। माँ बाप की ममता नहीं मिलती। बरोबर। ये दुनिया देखो, दुनिया में। हाँ। पण जर गरज असो कोण मनक्या जर चलगो, चलगो। वो सर्व आंखेम पाणी आवच। आवच। कारण केरो छो? का? देखे सारू चीजे कमी वेनी रे। अरे बाबा तुम्हारा दिसाय मीरा। देखे सारू चीजे कमी वेनी रे। ए देखे सारू चीजे कमी वेनी रे। देखे सारू चीजे कमी वेनी रे। अरे सुराबा। हा। कारण श्री हरिचंद लालसिंग, हा, मस्त छ। हा। श्री लालसिंग चव्हाण, बिटलगाव, इंदूर सामती 21 रुपया, किशन धनु राठोड, वाडी, इंदूर सामती 21 रुपया देणगी आवतो। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। शाबास। कारण भजन काई केरो छो? काई? देखे सारू चीजे कमी वेनी रे। याडी बाप तुम्हारा दिखाए नी। याडी बाप तुम्हारा दिसाय नी। हा, हा। बरोबर? बरोबर। कारण केरो छो? हा। देखे सारू चीजे कमी वेनी रे। देखे सारू चीजे कमी वेनी रे। ए सिनेमा लाखो लोक बोला। देखे देखे पटलवान बोला। पकडू तो हाते में की आई रे। सिनेमाम लाखो लोक बोल। बोल। एकेमेके तलवार तोल। बोल। पकडू तो हाते में की आईनी रे। याडी बाप तुम्हारा दिखाई नी। याडी बाप तुम्हारा दिसाई नी। वा, वा, वा। अरे बेटे तो कोण सकत पिक्चर देख मेले। शेत देख मेले। हा, टीव्ही निकळे म्हणजे टीव्ही देखत मनक्या। हा। आणि टीव्ही माई मनक्या पिक्चर मा हिरो दिसावच। हा, नी रे। हिरो दिसावच, गुंडा दिसावच। हा, हा। आणि एकेमेके तलवार तोलच। तोल। एकेमेके प्रिया? तलवार तोल। तलवार तोलच। बरोबर। पण काका? हो। हा, हा, हा। पण डायरेक्ट मनक्या रेनी हो। हा। हकीकत रेनी। रेनी, रेनी। आणि डायरेक्ट हनु टीव्ही माई हात नाकन पकडू भागतो। हा, पकडाय नी। ये काही मनक्या पकडाय नी। उडी। जी याडी बापेर किंमत छ। छ रे छ। एकला आखीर माहिती चल गे। चले गे। ये बॅनर सामू हनु देख लागी भरन। हा। फक्त देख तू जावच। देख तू आव। हा, हात लगावा का तो हाले नी भला। हा। कारण केरो छो? हो। देखे सारू चीजे कमी वेनी। एवढा मोठो घर बांधे घर। हा। पण लाखेती घर देख लिदो मा। देखो, देखो। 1 करोड घर देखो मा। हा। 5 करोड घर देख लिदो। बरोबर। पण हा। आज 1 लाख रुपया घर छ। अच्छा। पण 30 रुपया कलप छ, 30 रुपया कलप। हा। वर हिफाजत कर रीच। कर रीच, कर रीच। कुणसे घरे? हा, ये घरे। हा, ये घरे। बरोबर। पण वेंडो, हा, जत्तानी याडी जीवत वेती। वेती। आंगळे मुंडांग एकच बाजरा काका। हा, बरं। ओ भाजप सुतरी दी का याडी? हा। एकांदी छोरा, हा, आंगळे मुंडांग एकांदी डबो वटाले जाऊ बा। हा, नी। ओ छोरा हिम्मत हुई कोनी। हे नी। ई किंमत याडीर न बापेर छ। खरे छ। साधु संत केन चले गे। काई के? ऐसी कौन सी चीज यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता, लेकिन माँ बाप की ममता नहीं मिलती। और ममताच मळेनी। मळेनी ना। आर नानक्याच पिटीर पिला छ। हा। आणि हेट खोपार माई छोडगी। छोडगी रे, पण आदर आकाशे माई वडगी हो। वडी, वडी। पण उपरती नजर वर छोरा पर छ। हा, बरं। मार छोरान मोटो सोपो काय भा। हा, नी। अन वटाले जाय भा। हा, वन कच याडी। येरी किंमत याडी छ। हा, हबाल वाटे देखेनी आपण याडी किंमत काई छ। हबाल, हबाल माहुरे त्यारो मा। हा। अन मार मोटरसायकल आंग आंग र। र, र। एक कुत्री। हा, नी। अन ओर सब एक नानक्यासो पिला र। हा। मोट गाडी आळो आय काका। आयो। अन ओर वराडगो। वराडो। कुत्री पिला जागे खतम वेगो। वेगो रे, वेगो। मुंडे वडी लोई निकळ्यो। हा वा। पण कुत्री आधो घंटा वर कंदी उठी कोनी। धाटी आई, धाटी। देख जीवाळो। हा बरं। देखे सारू थी देख। रेणु माई वाई वाज माई ढोल। वा, वा, वा। माई मनक्या सरीकोच बोल। बोल। मोबाईल माई जर गाणं लगाय मनक्या, लगाय, लगाय। माई मनक्या सरीकोच बोल दे। बोल, अच्छा। पण हाकार नी। हा। ए मामा, हो। तू गाणं बोल रो कोण? हा। पण बोल भेन। बोले नी हो। उताती बोले नी। उडी। आस माया छ। हा, म्हणजे। हमाती काही बोलन चलगी जकोण आठवण रच। बाकी काही छे। आज 3 वर्ष वेगे। हा। धन्य मानी वो 200 मा। बरोबर। नी तो जगेर माई देख लिदो काका। खूब देखो। बोले हानो छाती काढ काढ भजन बोलो मा। बोलो। एक गामेन गतो। हा। हा, आंग छाती काढ काढ भजन बोलो। हा नी, हा नी। और छोरा मन 10,000 दे मेलो। हा नी। आंग छाती काढून भजन बोलो मोर। बोलो, बोलो। एक माटी मन हाकार महाराज। हाव। बसा बरा असला। हा। मार काने मान को। को। आतरी मोठपणेती बोलेर गरज छेनी। हा। मग काय गो? काय गो? डोकरी जे मरगीच गला। हा। वर छोरी घर मरीच। हा। आणि वर छोरी तेरवी करीच गला। उदे। काही काही आवला। हा, नी। याडी बापेर तेरवी कर रे कोनी। रे कोनी। पण ई तिसर पुण्यतिथी छ। छ, छ। ई किंमत लागत मनक्या। हा, नी। दुसरं? हो। हा, आतरा करना के काही हरकत छेनी। छेनी। ई तो काही काही काका। हा बा। हा, ढावल्या रोयार गलती छेनी आबा। हा, हा। बरोबर? बरोबर। हा, भेने भाईरो गळो पकडन रोलू बा। रोलू। ई विषय मन रखून आबा। हा। कारण भजन काही को? हो। रेणु माई वाजो नंग ढोल। हा बा। माई मनक्या सरीकोच बोल। बोल। हाकारू तो मुंडेती बोटले नी रा। मा याडी बाप दुमार दका येनी रा। याडी बाप दुमार दिस।